नमस्कार, जोहार दोस्तों, कैसे हैं आप लोग? आशा करते हैं आप सभी ठीक होंगे, अच्छे होंगे, पढ़ाई कर। तो मानक स्टडी यूपी चैनल पर आप सभी का हार्दिक स्वागत है, ढेरों स्वागत है। तो जो अभी तक सब्सक्राइब आप लोग नहीं किए हैं चैनल को, कृपया करके सब्सक्राइब कर लें ताकि आपको लगातार जो है यहाँ पे वीडियो मिलते रहे, नोटिफिकेशन मिलते रहेगा। किसी चीज का आप तैयारी करते हैं झारखंड जेएसएससी के द्वारा, यहाँ कंप्लीट आपको जो है मिलेगा, स्टडी मटेरियल मिलेगा, टेस्ट मिलेगा, कंप्लीट फ्री मिलता है। दो नोटिस आप लोग को दे देते हैं। तो जो है मानक स्टडी के द्वारा दो तीन व्हाट्सएप ग्रुप बनाया गया है। इसमें क्या होता है, कंप्लीट स्टडी मटेरियल दिया जाता है और कंप्लीट टेस्ट लिया जाता है। तो आपको बता देते हैं, पहला जो व्हाट्सएप ग्रुप है वो आपका जेटेट के लिए है। जेटेट बेहतर तैयारी के लिए इस नाम से जो है वो व्हाट्सएप ग्रुप बनाया गया है। इसमें क्या होता है, तो क्लास 1 to 5, class 6 to 8 सामाजिक विज्ञान, क्लास 6 to 8 आपका विज्ञान एवं गणित, तीनों के लिए क्या किया जाता है, यहाँ पे स्टडी मटेरियल दिया जाता है फ्री में, पीडीएफ के माध्यम से, वीडियो के माध्यम से, और प्रत्येक दिन यहाँ पे टेस्ट लिया जाता है free of cost, complete free of cost, किसी तरह कोई शुल्क नहीं है ना। इस ग्रुप में ज्वाइन करने के लिए आपको ग्रुप का जो है वो लिंक जो है इस वीडियो के डिस्क्रिप्शन में डाला हुआ है, वहां जाके आप जो है ज्वाइन कर सकते हैं। ठीक है। दूसरा आपका जो है वो खोरठा के लिए बना हुआ है ना, खोरठा का जो है वो ग्रुप बना हुआ है। इसमें खोरठा क्लास एंड टेस्ट फ्री इस नाम से बना हुआ है। यहाँ पे इसमें क्या होता है, प्रत्येक दिन रात में 8 बजे जो है वो खोरठा का टेस्ट होता है। अलग अलग टॉपिक का टॉपिक आपको पहले बता दिया जाता है, उसका स्टडी मटेरियल भी आपको दे दिया जाता है कि आप पहले पढ़िए, टेस्ट दीजिए। इस ग्रुप में ज्वाइन करने के लिए वो लिंक आपको इस वीडियो के डिस्क्रिप्शन में मिल जाएगा, यहाँ पे आप जाके जाके ज्वाइन कर सकते हैं। तीसरा ग्रुप आपका बना हुआ है झारखंड पीजी के लिए, है ना, पीजीटी के लिए। झारखंड पीजीटी का मतलब झारखंड पीजीटी पोस्ट ग्रेजुएट टीचर के लिए। अभी आप नोटिस देख रहे हैं कि 23 विषयों के लिए जो जिसका सीट क्रिएट किया गया है, पहले नहीं था, अभी सीट क्रिएट किया गया 30 विषय। इसमें से आपका क्या है, पॉलिटिकल साइंस भी है ना, खोरठा भी है और सोशियोलॉजी भी। ये तीन विषय का मानक स्टडी क्या करेगी, टेस्ट ले रही है। स्टार्ट हो गया टेस्ट ना, पॉलिटिकल का टेस्ट दो टेस्ट हो गया है ना, स्वतंत्रता टॉपिक का टेस्ट हो गया है। इस ग्रुप में जाके ज्वाइन कर सकते हैं अगर कोई पीजीटी का एग्जाम देना चाहते हैं जो इस विषय से संबंधित है, पॉलिटिकल साइंस, खोरठा, सोशियोलॉजी, तो आप इस ग्रुप में जाके ज्वाइन कर सकते हैं। इसका भी जो है लिंक कहाँ मिलेगा, इस वीडियो को डिस्क्रिप्शन में मिलेगा, है ना। तो चौथा जो है क्या है, झारखंड दरोगा की तैयारी के लिए कंप्लीट खोरठा और झारखंड जीके का जो क्लास है वो कंप्लीट आपको यहाँ पे टेस्ट फ्री मिलेगा, है ना। उसका भी अब जाके जो है वो ज्वाइन कर सकते हैं। मानक स्टडी को जाके आप लोग सब्सक्राइब कर लीजिए, है ना। तो मानक स्टडी फेसबुक भी यहाँ भी आप जाके ज्वाइन कर सकते हैं, मानक स्टडी टेलीग्राम भी यहाँ भी जाके ज्वाइन कर सकते हैं, ताकि आप यहाँ जो है बीच बीच में आपको पीडीएफ दिया जाता है स्टडी के लिए, तो आप यहाँ से जो है वो पीडीएफ डाउनलोड कर सकते हैं, ये आपको लोगो दिखेगा। ठीक है, चलिए आज का जो हम लोग को टॉपिक है वो जो हम लोग को पढ़ेंगे अभी क्लास में, वो क्या पढ़ेंगे, तो सोंध माटी जो किताब है, जिनके लेखक कौन है, विनोद कुमार जी है, उसके जो 10वां नंबर का जो कहानी है हुब, उसको हम लोग अभी देखेंगे और लाइन बाय लाइन पढ़ेंगे। थ्योरी क्लास है ना, तो यहाँ पे हम लोग लाइन बाय लाइन पढ़ेंगे, खोरठा में हिंदी में बढ़िया से समझेंगे इसको, है ना, एकदम कंप्लीट पढ़ेंगे ताकि कोई भी तरह का क्वेश्चन आपसे नहीं छूटे। है ना, ये सब का जो एमसीक्यू क्लास है वो अलग से वीडियो बनाएगा, एमसीक्यू प्रैक्टिस सिर्फ रहेगा उसमें, है ना, लेकिन पहले आप पढ़ लीजिए, थ्योरी क्लास देख लीजिए। ठीक है, चलिए स्टार्ट करते हैं हम लोग। तो हम लोग आज क्या पढ़ेंगे, तो हुब। हुब का है वो कहानी है, और कहाँ छपा हुआ है कहानी ये, तो सोंध माटी किताब में छपा। ठीक है, चलिए स्टार्ट करते हैं लाइन लाइन है ना। तो उस महीना के दिन, यहाँ से क्वेश्चन बनते हैं, वो कहानी में कौन सा महीना की चर्चा करी गई, कौन सा महीना, तो उस महीने के दिन। ठीक है, अंधेरे बेरा कनकन सिलोही बोहे लगल है। अंधेरे अंधेरे बेरा का हुआ है, थोड़ा ठंडा ठंडा हुआ है ना, और एक तो पूस महीना, पूस महीना वैसे भी ठंडा रहो है ना, तो अंधेरे बेरा जो है कनकन सिलोही बोहे लगल है ना। घर के पिछवाड़ में दामोदर बोरसी ताप ताप के बैसल है। तो घर के जो पछुआर में है का कर के दामोदर से है वो बोरसी ताप के बैसल है। यहाँ से क्वेश्चन दामोदर के है भाई, तो ये खूब कहानी के नायक है ना, ठीक है, और ताप के बैसल है। सेहे घड़ी गुनेश्वर बाबू ना, तो सेहे घड़ी जो है गुनेश्वर बाबू जो है वो डाकल थी। अब यहाँ गुनेश्वर बाबू दूसरा पात्र आ गए, तो गुनेश्वर बाबू के है तो गांव के जमींदार है ना, का किसान। ठीक है, डाकल थी एरे दामोदर घरे हैं, है ना, तो यहाँ गुनेश्वर बाबू जो है वो दामोदर के घरे पहुंच के डाकल थी why दल थी एरे दामोदर घरे हैं, है ना, आवाज आइले हाँ घरे ही, तो दामोदर सॉरी दामोदर का कल के हाँ घरे ही यो, है ना, हिंदे बैसल ही, हिंदे मतलब इधर बैसल ही यो, ये काम हले मतलब का काम हलो, है ना, अरे तनी बारी चासे के हले, है ना, तो यहाँ अरे तनी के कहल के, तो यहाँ गुनेश्वर बाबू कहते अरे तनी बारी चासे के हले मतलब बारी जोते के हले, चासे मतलब जोतना, है ना, तनी जाए बारा जोत दे, तनी बारा जाके जोत दे, गुनेश्वर बाबू कहलथिन और घर घुर के इतना कहे कि जो है गुनेश्वर बाबू का कहलथिन अपना घर। ठीक है, घर घुर के तोसक लागल पलंग पर नेहाली ओढ़ के सर गए, है ना। तो उतना कहे के जो है अपन घर घुरला और तोसक लागल पलंग पर नेहाली ओढ़ के का करला, सर गेला। पसर गेला मतलब सुत गेला, ठीक है। पथरले, पथरले का मतलब सुतले सुतले, है ना। सीताराम सीताराम जपे लागला ना। घड़ी बीतल, 2 घड़ी बीतल, घड़ी बीतल का मतलब कि समय बढ़ते गेलै, 2 घड़ी मतलब 2 घंटा भए गेलै, है ना। घंटो बीत गेलै, अब घंटो बीत गेलै मुदा दामोदर नहि अयलै, मुदा का भेलै, दामोदर नहि अयलै, है ना। आब तो गुनेश्वर बाबू के एडीक लहर कपार चढ़ गेलै, है ना। तो अब जो का गेलै कि एडीक लहर जो है कपार चढ़ गेलै, ई का लगे तो ये मुहावरा लगे, है ना। एकर क्रिया के जो है बोध करा रहा है कि चढ़ जाना, क्या लगे तो क्रिया लगे, है ना। एक का लगे तो एक मुहावरा लगे, एडीक लहर कपार चढ़ गेलै, है ना। पलंगे पर बड़बड़ाई लागल, है ना? पलंग पर का बड़बड़ाई लागल, सर भुइया के 2-4 शेर घरा में है करे पर फुटानी करे लागल है। तो यह बात क्या कहलकै, तो गुनेश्वर बाबू कहलथिन कि पलंग पर का बड़ा लागल कि सार भुइया। अब भुइया देखा यहाँ से क्वेश्चन बनते कि दामोदर जो है कौन जात के है, तो भुइया जात के है ना। सार भुइया के 2-4 घर शेर घर में है करे में फुटानी जो है वो करे। बड़का पढ़ुआ भेल, तो बड़का जो है का भेल है, पढ़ुआ भेल है, कॉलेज ने पढ़े लगल तो बड़का निहाल करे लगल। तो दामोदर जो है कॉलेज में पढ़ो भी, काम भी करो है ना, ककरो गुनेश्वर बाबू घर काम भी करो ले और कॉलेज में भी पढ़ाए, अपना नाम लिखो ले पढ़े, है ना। कॉलेज में नहीं पढ़े लागल तो बड़का निहाल करे लगल। किसान घर कमाइल बिना गुजारा चलते, तो किसान घर जो है कमाइल बिना गुजारा चलते है। घर में भूंजल भांगना है ना, और एने ओने, तो घर में भूंजल भांगना और एने ओने का आयल है, तो यहाँ पर एगो कवने आयल है, कहावत आयल है ना। 4 गो कूड़े पहले है, 4 गो कूड़े पहले है, उधार खैल के हर चलल है बाबू बने के बनले, है ना। तो यहाँ गुनेश्वर बाबू कहले थे कि 4 गो कूड़े पहले है, 4 गो कूड़े मतलब 4 दिन के जो है वो अनाज जो है वो काल ले गए पहले, लेकिन काम नहीं करते। ओकरा कहल गेलै 4 गो कूड़े जो है पहले है उधार खाइल के, उधार खाइल के मतलब 4 दिन के जो है पूरे जो है मजदूरी जो है पहले ले गया, लेकिन काम अभी तक नहीं किया, बोले बाद में काम करेंगे, ठीक है। खैल है और चलल है बाबू बने ले। हर जोते के नामे जो है वो कलपतर जोरे, तो हर जोते के नामे जो है कलपतर जोरे है। अच्छा बच्चा बुझलियो बुझेबो ना, अच्छा जो बच्चा बुझेबो, ये मने मने धमकी दे छथिन गुनेश्वर बाबू। तुलसीदासों अपन रामायण, तुलसीदास में जो है वो अपन रामायण में ठीके लिखल थी, का लिखल थी कि ढोल गवार शूद्र पशु नारी ये सब ताड़न के अधिकारी, है ना। तो यहाँ पे आए जो है वाक्य आयल है ना, कहाँ से आयल है, तुलसीदास जो अपन रामायण में लिख लिया है ना। तो ढोल गवार शूद्र पशु नारी ये सब ताड़न के अधिकारी, यहाँ से क्वेश्चन बनता है कि ये जो वाक्य है ना, ये तुलसीदास जी के वाक्य है वो कहाँ आयल है, तो हुब कहानी है। अभी उनका पढ़ लिया, हुब कहानी पढ़ ली, है ना। यह बड़बड़ाते घर से निकल के दामोदर घर यानी खड़े गए, यह जो है वो बड़बड़ाते हुए का करला, तो अपन घर से निकल के जो है गुनेश्वर बाबू कहाँ चल गला, तो दामोदर घर की ओर निकल गला, चल गला मुहरे गला, ठीक है। आगे दामोदर घर जैसे ही गेला, जैसे ही दामोदर घर गुनेश्वर बाबू पहुंचला तो देखे हत कि दामोदर कॉलेज जाय ले संपरल है, कॉलेज जाय ले कहा है तो संपरल है, तैयार है ना। दामोदर एक संपरोही देख के, दामोदर के संपरोही देख जो है उनकर जो है मांस जरे लगले, उनकर जो एकदम किरकिरी होवे लगले, मांस जरे लगले, है ना। थोड़े से उठलक, थोड़े से मतलब किरकिरा के एकदम राइट गेलक, गुस्साई गेलक एकदम पूरा कि शर्म लागे हो कि नाम हर जोते के छोड़ के, है ना। तो जो है हर जोते के छोड़ के जो है वो कॉलेज जाए लागल है। तो ये कौन करे तो गुनेश्वर बाबू करे दामोदर से, शर्म लागो हो तोरा, हर जोते के छोड़ के तू जो कॉलेज जाए रहा करे, है ना। कॉलेज पढ़िया, है ना, पहले पेट के जोमीड़ा कर ले, कॉलेज में पढ़ी हो लेकिन पहले पेट के जोमीड़ा कर ले, पेट के जुगाड़ कर ले, पेट में कैसे घर में खाना बनतो ओकर जुगाड़ कर ले, है ना। जहां तू खड़ा है ना वो हमरे जमीन है, जहां तू खड़ा है अभी, जहां जो दामोदर के भी घर ले तत्काल जो रोल है वहां का ले कि वो जो है का है तो हमरे जमीन है कर, तो गुनेश्वर बाबू के, है ना। ये जमीन में हमर पुरखा तोर बापे के बसलथुन है, तो हमर जो पुरखा हलथिन, हमर बाप जे हलथिन वो तोर बाप के का करो यहाँ जमीन में बसौलथुन है ना। जो जोदी अमीन घरे नाय काम करबे तो हमर जमीन छोड़ दे, अगर यदि जो है तू हमर घरे काम नहीं करबे तो का कर, तू हमर जमीन जो है छोड़ दे, पूरे कर्जा तोड़ राख, पूरे कर्जा तू 4 दिन के लले है पहले मजदूरी लेके बैठल है वो का कर तू तोड़ राख, मतलब काम करके असूल कर राख और उड़ जो, है ना, जो आवो तो बेस और नहीं तो निकाल बाहर कर देबो, है ना। तो ये सब कर, नहीं तो का करबो तो निकाल बाहर एकदम कर देबो, परेशान कर, है ना। फसल भुइया है तो हार कूट के कमो कमो और अजवायर दिन ये मछली पोखरा मार, है ना। तो यहाँ कहल गेले अगर तू असल भुइया है टोका कर तो हाड़ कूट के मतलब मेहनत करके मजदूरी करके कमो धमो और अजवायर दिने मतलब जखन काम न खाओ तखन कर तो मछली खोखरा मारे ले जो, है ना। पढ़ाई कोनो हंसी ठेठा के है, पढ़ाई जो है कोनो हंसी ठेठा काम न है ना। तो माइनस फसल प्लस, है ना, तो minus plus, sorry minus plus पढ़ले तोर गोदिया भर जेतो। तो मतलब माइनस प्लस का मतलब होले ओने ओने गणित पढ़बे, ओने स्कूल में का का पढ़बे तो तोर का होतो गोदिया मतलब तोर दिमाग तोर जो मगज हो का होतो तो पगलाई जेतो। आरो कुछ कहलथिन, तो आरो कुछ कहलथिन कि तकर पहले हे दामोदर घर से बहराई गेले, है ना। आरो कुछ कहतलथिन तकर करे का कहले दामोदर एकदम पतली गली सुधर अपन कॉलेज जाले निकल गेले बहराई गेले, है ना। घूर के गांव नए आवे के क्रिया खैले, तो घूर के जो है वो अपन गांव जो है नए आवे के क्रिया खैलक, एकदम गांव अब नहीं आबो, वहीं रहबो कॉलेज दन वहीं शहरे में कोई काम करबो और वहीं पढ़बो, ठीक है। दामोदर 7 भाई में सबले छोट रहे, है ना। तो आगे यहाँ लेखक कहथिन कि दामोदर जो है वो 7 भाई में का है तो सबले छोट रहे, है ना। यहाँ क्वेश्चन बनते दामोदर सब कई गो भाई हला, तो टोटल 7 गो भाई हला, है ना। ओकर में एक सबसे छोट के हले दामोदर, ठीक है। ओकर बाप गुरुदयाल राम, है ना? तो ओकर बाप के हले, तो यहाँ से क्वेश्चन बनते कि गुरुदयाल व्यवहार पात्र आ गए यहाँ, है ना, कि दामोदर के बाबूजी का नाम हले तो गुरुदयाल राम। गाँव के जमींदार, गाँव के जमींदार के हले गुणेश्वर बाबू हले, जिंदगी भर खट मरल, गाँव के जमींदार घर हले वो का करले जिंदगी भर का करले कमा कमा के अपना वही जो है उमर गए मरल। ओकर मोरल बादी खवो बेटवन, तो जब गुरुदयाल राम जो है जब मृत्यु जब हो गल तो 6 बेटवन जो है 7 गो ओकर बेटा हथिन, है ना, दामोदर लगा के 6 गो बेटा का करलथिन, 6 बेटा जो है वो चंदन नगर काम के खोजारे चल गए, है ना। तो कहाँ 6 गो बेटा चल गए तो चंदन नगर चल गए, वहीं जो है काम किए और वहीं अकेले दामोदर घरे रह गए। अकेले जो है वो का करले तो यहाँ दामोदर भाई के साथ अकेले रह गए। दामोदर गांव के बोर किसान गुनेश्वर बाबू के घरे कमिया रूपे बहाल, और गुनेश्वर जो बाबू के घर में का भेले दामोदर कमिया के रूप में बहाल भे गेले, है ना। 10 रुपया रोजाना, 10 रुपया जो है मिलो है रोजाना मजदूरी ककरा तो दामोदर के, है ना। ककर घर खटोले तो गुनेश्वर बाबू के घर खटोले, 10 रुपया ओकरा रोज रोजाना मिलो है। यह 10 रुपया रोजाना से कोनो नियम अपन और अपन माइये के पेट चलबे है। यह 10 रुपया से अपन ओकर घर में आपके के बचले 6 गो भाई तो चंद्रनगर चल गेलथिन, है ना। तो के बचलक दामोदर बचल और ओकर my बचल घर में, तो अपन my के पेट चलबे हल। पेट काट के का बहाए कागज कलम इन पढ़ावे लिखाए करो, पेट काट के जो है वो बीच बीच में का करो तो जो है वो गा बेहागा मतलब कागज कलम जो है अपन किताब कॉपी कलम खरीदो अलग पढ़ाई लिखाई में अलग, है ना। पढ़े को ओकर शुरुए से साधन है जो है, पढ़े को ओकर जो शुरुए से काल इच्छा है ना, से ले कोनो रकम मैट्रिक करी है ना, से खत लिखा होले कोनो रकम जो है का कल मैट्रिक पास है ना। अब वो कॉलेज नाम लिखा, अब वो का करल कॉलेज में भी नाम लिखाए है ना। हरिजन हवे के चलते, है ना, हरिजन होने के चलते जो है वो 7वीं से मैट्रिक छात्रवृत्ति पावल, यह छात्रवृत्ति पैसा से अंगो पेट फेर मतलब शर्ट पैंट जो है किन लेला, है ना। हाँ, तो का करलकै तो हरिजन होवे के चलते ओकरा का मिललकै तो यहाँ से क्वेश्चन बनते कि 7वां कक्षा से लेकर के मैट्रिक तक मतलब 10वां क्लास तक जो है वो छात्रवृत्ति ओकरा मिलल है ना। काहे मिलल है हरिजन होने के चलते, मतलब एससी क्लास में आने के चलते जो है वो का करल हरिजन को जो है छात्रवृत्ति मिलो है ना, तो मिलल पावल रहे। और छात्रवृत्ति एक पैसा से, छात्रवृत्ति एक पैसा से का करल अंगो पैंट मतलब शर्ट पैंट भी का सियोलक हल किन ललक हल, है ना, हेल। और घर में जो है असगरे बुढ़िया my घर ओगरे, घर में का करल असगरे जो है पर बुढ़िया my घर ओगरो, ठीक है। आगे आगे का है इनके तो जे दिन दामोदर घर से हजारीबाग जाए के चके जो है निकल रहे से घड़ी ओकर माई जो है कहले रही, ओकर माई जो है कहले रही कि बेटा तो है हमार खातिर फिर जल्दी घुरियो, हमार खातिर जो है का करियो कि जल्दी तुम शहर से घुरियो, है ना। पाकल आम के कोनो विश्वास न है, कल आम के कोनो विश्वास न खो। पाकल आम का मतलब हो गए कि ओकर माई बूढ़ी हो गल रहथिन, बीमार हो गलथिन, तो बूढ़ी के कोनो जो है विश्वास न खाओ, कखन जे गिर जाए मतलब कखन जे मर जाए, है ना। मायक मुंह से ई बात सुन के दामोदर के भैर भैर आंख लोर हो गेले, है ना, ओकर गेल रहे। मुदा गुनेश्वर बाबू के ढोरसल बात ई याद करके पढ़ लिख के एगो जो है वो बेस आदमी बने को होत के चलते मन महसूस कर रही गेल, है ना। तो यहाँ जो है इस बात को मतलब पाकल आम हियो, कोनो विश्वास न खाओ, कखनी भी गिर जाए। ई जो है my के मुंह से ई बात सुन के दामोदर जो है एकाउल आंखि भरि गेलै, कन्दू हो गेलै न गेल। लेकिन मुदा यहाँ कहल गेलै गुणेश्वर बाबू जो घोड़सल बात सुन के जो है पाकल याद करके जो है वो पढ़ लिख के एगो बेस आदमी बने के जो ओकर अंदर हो भले इच्छा हले, है ना, हले वो चले के तो मन मोसाई करके वो रह गली और मने मन माई के प्रणाम करके जो है वो चलल रहे। एक दिन कहाँ शहर चल गए, हजारीबाग आगे पढ़े ले, आगे हजारीबाग पहुंचल है ना, कहाँ पहुंचल तो हजारीबाग पहुंचल। तो काम के वजाही करे भाई हजारीबाग आई, ओकर पास तो कुछ हले ना, सर संपत्ति पैसा तो कुछ हले ना, तो हजारीबाग में कैसे रहत, पढ़ाई कैसे करत, कैसे कहाँ रहत। तो हजारीबाग पहुंचल पर काम के खोजाही करे, काम खोजे रहा, काम खोजबे, कुछ काम करबे, पैसा अइते तब ना भाई पढ़ाई लिखाई करबे, कॉलेज में किताब कॉपी खरीदे, कॉलेज में नाम लिखेबे, रहबे वगैरह लेके, है ना। तो मुदा ओकर लायक कहीं काम नहीं भेटलै, तब रिक्शा चलवे के काम शुरू कर। तो दामोदर का कर हजारीबाग में रिक्शा जो है चलवे के काम शुरू कर, है ना। सांझे से आधा रात तक रिक्शा चलवे के और दिन में कॉलेज करे के ओकर रोजीना रूटीन बन गेलै, है ना। तो ओकर रोजीना रूटीन का बन गेलै, तो रिक्शा चलवे के और कॉलेज करे के ओकर रोजीना रूटीन बन गेलै। अंधेरे के बेरा ले दू गो टिसनी पढ़वे के कर ले, है ना। तो अंधेरे बेरा का कर ले, दू गो टिसन जो है वो का कर ले, तो कर ले। अबरी बछर वो बीए ऑनर्स प्रथम श्रेणी से सो कर ले, अबरी बछर का कर ले, तो बीए जो है वो प्रथम श्रेणी से पास कर गए। अपन रिजल्ट लई के घर घुरल तो ओकर माइये के खुशी खाना। तो अपन रिजल्ट लेके मतलब बीए पास करे के रिजल्ट लेके जो है वो घर घुरल तो ओकर माय के खुशी ठिकाना नहीं रहल के। प्रेमे के जोरे लोर भराई गेल रहे, प्रेम के जोरे का करले लोर भराई गेले, सासू आ गेले। माय कहल बेटा आब एके गो साधे तो बेस नौकरी कर ले। माय कहलक एके गो एगो इच्छा हो तो जो है का कर तो बेस एगो नौकरी कर ले, है ना। तो माय के जो है आशीर्वाद लेके, तो माय के आशीर्वाद लेके दामोदर इन शहर चल आए और आपन धुआं धंधा लेके, है ना। तो माय के आशीर्वाद लेके करलक दामोदर फिर से हजारीबाग आ गेल, शहर आ गेल और अपन धुआं धंधा ओकर चलोले, रिक्शा चलावे के, ट्यूशन पढ़ावे के, है ना। वो का करलक कि वो अपन में लग गेल। दिन के समय दरोगा के कंपटीशन के तैयारी करे लगल, रात के रिक्शा चलावे जानबे करवा तू, है ना। दिन के का करलक तो दरोगा के कंपटीशन के तैयारी जो है वो करे, है ना। तो मार्च महीना में परीक्षा में बैसियो गेल, तो मार्च महीना में का दरोगा के परीक्षा में बैसल रहत, सेकरे रिजल्ट के आसरा में कहीं नौकरी खातिर दौरा दौरी नहीं करलक, परीक्षा बेस गेल होते, है ना। से का करलक तो ओकरे जो रिजल्ट के आसरा में जो कहीं नौकरी खातिर दौरा दौरी मतलब खोज कर पठान नहीं करलक। तो मायक चिंता, है ना, मुड़े राख के, माई की जो चिंता हले ओकर मुड़े राख के जो है कुछ पैसा जमा करे लागल। संजोग के बाद एक दिन रिक्शा लई के घर घूर के चललक, तो एक दिन जो है रिक्शा लेके घर घूरो हल, है ना, घर जाए लगल। पहरे माय खातिर 2 किलो लड्डू, 2 किलो लड्डू और साड़ी झूला किन लेल रहे, है ना। तो काल पेपर वाला भेटाई गेल रहे, पेपर वाला भेजे वाला होकरवा जो है वो भेटाई गेल रहे, पेपर किने के लिए डाकल, है। तो यहाँ जो है वो दामोदर जो है पेपर खरीदे खातिर ले पेपर वाला डाकल के आओ पेपर लबाओ, तो पेपर वाला है ना आयल और पेपर दे देलक, है ना। पेपर जो है उघार के जैसे हैं देख रहे हैं दरोगा के बने कंपटीशन के रिजल्ट पर नजर है ना। तो उस समय उसी समय वही पेपर में का आयल, तो दरोगा बने जो कंपटीशन के रिजल्ट है वो प्रकाशित है ना। अपन रोल नंबर देखलक तो दामोदर मारे खुशी से नाचे लग, मने कहल अब माई के आखिरी जो श्राद्ध है वो इच्छा है वो का भेलै पूरा भे गेलै, एगो नौकरी मिल गेलै, दरोगा बन गेलै। घर घुरल तो देखे है ओकर माई जो है खाटी पर पसरल घड़ी घड़ी करे घर घड़ी करे लागल है, मतलब एकदम अंतिम समय में जो है एकदम सांस फूले लागो है और घर घड़ी होवे लागो से भेलै। माई के गोड़ जो है लाइक के जो है चाल करल तो माई जो है चाले ना करली, तो माई चाले ना करले, माई के खोई जो है देखली तो चिन्ह लेली कि ओकर बेटा दामोदर जो है वो ओकर नजीके खड़ा है। हाथे के इशारा से कहली बेटा हम अब जाय रहल हियो, जी के सुखे रहियो, मतलब जी के बड़े बढ़िया से रहियो। माई के ई दशा देख के दामोदर कब से लगल, माई की ई दशा देख के जो है वो दामोदर जो है कब से लगल, रोवे लगल, है ना। मुदा मन के जो धौर बनाए के, मन के धौर धैर्य रख के माई के कान तर कहलक कि माय हम दारोगा नौकरी खातिर चुनाए गेली, हम जो है दरोगा खातिर का करे नौकरी खातिर चुनाए गेलियो, हम परीक्षा पास कर गेलियो, है ना। माई के आंख जो है खुशी से एकदम लोर बहे लागल, माई के जो आंख से जो है खुशी के लोर बहे लागल। अपन हाथ दामोदर के ऊपरे राख my सिराई गल, अपन जो है हाथ दामोदर के ऊपर राख के जो है कामा का my का करल और गलत सिराई गल, है ना। घर में दामोदर स्क्रूवा रह गेल रहे, तो घर में जो है दामोदर जो है अस्करुआ, अस्करुआ मतलब केले आब रह गेलै, ओकर कोइ नहि। भाई सब पहले छोबो भाई चंदन नगर चलि गेलथिन हले, माय मर गेलै तो अकेले घर में रह गेलै है ना। दरोगा नौकरी पकड़ल तो गांव से ढेरे दूर हो गए। तो नौकरी पकड़े के बाद जो है वो गांव से का भेलै, ढेरे दूर भे गेलक है ना। घुर बछर अपन बियाह करलक, तो अगला बछर जो है का करलक, अपन बियाह भी कर लेलक दामोदर है ना। सब कर्जा महाजन से निपटल तो अब तो अपन परिवार संगे नौकरिये पर धनबाद रहे लगल। तो जितना भी कर्जा उर्जा है गाँव में है ना, वो सब निपट देलक, सबसे वसूल करे के बाद जो है वो अपन परिवार के संगे नौकरिये पर धनबाद में रहे लगल है ना। आगे जो लेखक क्या कहते हैं कि दुख सुख आदमी के जिंदगी में बराबर ले रहे। दुख और सुख जो है आदमी के जिंदगी में जो है का है तो बराबर ले रहे। कखनो दुख कखनो सुख होवे है। दुख में जे आदमी काम आवे ओकर से बढ़ के कोनो बोर आदमी और कोनो नहीं है ना। तो यहाँ सही तक ये जो कथन है वो कौन सा जो है वो कहानी में आयल है, तो खूब कहानी में आयल है। गुनेश्वर बाबू अपन परिवार संगे तीर्थ करेले गंगा सागर गेल रहे। तो गुनेश्वर बाबू जो है पूरा अपन परिवार के साथ जो है वो कहाँ गेल रहे, तो गंगा सागर गेल रहे तीर्थ करेले है ना। उनकर माए तीर्थ से घुरे घरी जो है बीमार पैर गेल रहती। तो गुनेश्वर बाबू जब माए करके वो जब गंगा सागर से तीर्थ करके घुरो तखन जो है बीमार पड़ गए है ना। हालत इतना खराब भे गेलै कि बूढ़ी अब तब होवे हुए लगे है ना। तो ऐसा खराब हो गए हालत बीमार से कि अब तब होवे लगले कि एकदम बचते कि ना बचते सब सोचे लगल है ना। धनबादे आए के गुनेश्वर बाबू डॉक्टर से देखले। तो लौटे समय का भेलै कि धनबाद में रुक गेला और धनबाद में जो है डॉक्टर से देखौला हर अस्पताले भर्तियो। ठीक है, 4 दिन में 4000 टको खर्चा भे गेलै। तो 4 दिन में जो है का भेलै, 4000 टका जो है खर्च भे गेलै। डॉक्टर कहल जे पेटे के ऑपरेशन करे, का कहल के पेट के बूढ़ी के ऑपरेशन करे पड़ते, जल्दी ऑपरेशन नहीं भेले बूढ़ी के बचवे नहीं पारब, जल्दी ऑपरेशन नहीं कराब बूढ़ी के बचवे हम नहीं पारबो, जल्दी करा ऑपरेशन। अब तो बड़का समस्या भई गेल रहे, अब बड़का समस्या भेल रह गेल। ऑपरेशन में 5000 आरो खर्च बैठते, ऑपरेशन में का होते तो आरो 5000 खर्च जो है वो बैठते है ना। 4000 पहले खर्च भे गेल है और कुछ पैसा तो पहले है जमा करे पड़ते और कुछ पैसा जो है पहले जमा करे पड़ता है तब ऑपरेशन होते। कहाँ से तुरते इतना पैसा औते, कहाँ से जो है तुरते जो है इतना पैसा होते भाई, यह सोच लागला गुनेश्वर बाबू, यह सोचे लगला गुनेश्वर बाबू। इतने है में दादा दादा कर ले दामोदर पहुंचल। इतने में जो है वो दामोदर उधर से गुजर गए होते तो देख होते भाई गरीब भाई तो हमर गुनेश्वर बाबू हमर गांव के है। तो इतने में जो है वो दादा दादा कर ले कौन एले तो दामोदर पहुंच गए वहां है ना। और पहुंचते पूछल की बात है किले ओखनी जो है यहाँ के हालत में बैसल हती है ना। तो ऐसा हालत में कैसे काहे तू बैठल नहीं, का बात हो बताओ है। तो गुनेश्वर बाबू सब बात कही देलक और समस्या रखल, समस्या भी रखल भाई कि पैसा न खाए, ऑपरेशन कराना जरूरी है, कुछ भी चाहिए है ना। तो दामोदर ढाढ़स बंद होलक, तो गुनेश्वर बाबू के जो है दामोदर जो है ढाढ़स बंद होलक और झट रुपया जोगाड़ कर दलकै, जल्दी से का करलकै रुपया के जोगाड़ जो है वो कर दलकै। उतने ना उनकर परिवार सब के अपन डेरा डाइन के खूब खातिर भाव करल। इतने ना जितना ओकर परिवार में सब गेल हथिन करेले उन सब के अपन डेरा ले आनल, अपन घर ले आनल और जो है सब परिवार के जो है बढ़िया से खातिर भाव करलक, मानदान करलक। डॉक्टर के ऑपरेशन सफल भेल रहे, तो डॉक्टर जो है बूढ़ी के ऑपरेशन करलक सफल भेलक, बूढ़ी my बच गेलै। गुनेश्वर बाबू के जे बूढ़ी हले माय हलथिन वो का भेलथिन तो बच गेलथिन है ना, जिंदा मतलब ऑपरेशन बढ़िया सफल हो गेलै, बच गेलथिन है ना, मरलथिन। 10 दिन तक अस्पताल में रहल बादे गुनेश्वर बाबू परिवार समेत घर घुरल है ना। तो यहाँ क्वेश्चन बनते कि अस्पताल में कई दिन तक रहलथिन, तो 10 दिन। गुनेश्वर बाबू अपन घुरल। जब तक उनकर my अस्पताले रहले तब तक उनकर खातिर दामोदर जो है अपन my नियर जो है वो फल फूल खिलाओ है ना। दामोदर की उदारता, दामोदर की जी उदारता देख के जो है गुनेश्वर जो है वो भावुक एकदम से बदल गया है ना। गुनेश्वर बाबू जो हथिन वो का भेलथिन एकदम से वो बदल गेल, हृदय परिवर्तन भेल है ना। गांवे पहुंचल के गुनेश्वर बाबू गांवे जब पहुंचले तो गुनेश्वर बाबू जो है वो अपन मानसिकता पर बहुत अफसोस करल, अपन जो उनकर मानसिकता हथिन सतावे वाला पर बड़ा अफसोस करल, कह कि अब हृदय परिवर्तन हो गेल है। जकरा छोट जात कही के, जकरा मतलब जकरा ककरा, तो जकरा ये का लगे तो ये सर्वनाम लगे, ककर बदली आयल है तो यहाँ आयल है आपका दामोदर के बदली है ना। तो दामोदर के छोट जात कही के तिरस्कार करो हला, दूर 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 दुरावे हला, वह उनकर इज्जत बचौल के, वह जो है वो धनबाद में कटल के इज्जत बचौल के लेके बचौल के वो मने भापला, वो मतलब कौन, वो मतलब यहाँ आये गुनेश्वर बाबू के है ना। वो जो है मने भापला जे जात से कोई छोट बड़ छोट ना है, उन्हों जो है वो जात से छोट बड़ ना हो गए। है ना। हवे सबले प्रधान कर्म है, सबले प्रधान का है तो कर्म है, ओकर व्यवहार कैसे है, ओकर काम का है, वो सबसे प्रधान वो है। गाँव में जितना पढ़ल लिखल छुआ बढ़ता, गांव में जितना पढ़ल लिखल छुआ बढ़ता, आगे बढ़ता है ना, गांव उतने तरक्की है ना। तो ये हृदय परिवर्तन भे गेलै यहाँ गुणेश्वर बाबू के, और बढ़िया आप सोचे लगलथिन, गांव के बढ़ावे खातिर अपन काम करे लगलथिन। तो यहाँ तक कहानी है, खूब नाम से कहानी खाली मीन लाइन बेले एक बीच छूटल ना है ना। तो जो है तो इनके बढ़िया लागले हो तो बढ़िया से समझ में ले, तो कोई भी कंफ्यूजन हो तो कोई भी जी जी यहाँ नहीं समझे पा रहा है तो कमेंट जरूर कर दिया तो से ओकरा उत्तर फिर से हम देबै बतेबै, है ना। तो सब के बहुत बहुत धन्यवाद, वीडियो के एकदम लास्ट तक देखे ले, बढ़िया से समझे ले, है ना। तो जे जे सब्सक्राइब अभी तक नहीं करला तो सब सब्सक्राइब करला, वीडियो के लाइक करा, शेयर करा, अधिक से अधिक लोगों तक पहुंचावा, है ना। और कमेंट जरूर करा तो सब कैसन तो सब के लाग रहा, कोई शिकायत हो, कोई सुझाव हो, है ना, किसी तरह कोई दिक्कत हो तो यहाँ कमेंट करके वीडियो में जरूर बताओ सब, ठीक है, धन्यवाद।